अच्छा भैया, आप सब भोजपुरी श्रोता समाज के हमारा तरफ से हार्दिक प्रणाम बा, वंदन अभिनंदन बा। जैसे सब कोई के रो सब प्रेम दुलार आशीर्वाद देले बानी, उम्मीद करतनी कि रोए सब भी हमरा के उसे ही प्रेम देहब। आज हम फिर जगदम्बा स्टूडियो चाड़ी बाजार सिवान में उपस्थित बानी। ऋतुराज भैया के माध्यम से रिकॉर्डिंग हो रहा बा। बेंजू पर संगत करल बड़े बड़ भाई हमार शौकत सुनील जी, नाल पर संगत कर रहल बानी हमनी के गार्जियन कवि महेंद्र तिवारी जी, और तबला पर संगत कर रहल बानी शेरे बिहार बड़े भैया, और हमार गार्जियन राजन सिंह जी, और क्लारनेट पर साथ दे रहल बानी, सहयोग कर रहल बानी फिरोज भैया, और जोड़ी पर संगत कर रहल बानी हमनी के भाई वजीर जी, और हमार गार्जियन जेकरा माध्यम से हम गावत बजावत बानी, चाहे हम जौन कुछ भी बानी आज गीत संगीत के क्षेत्र में, चाचा चंद्रमा जी और गुरु मनोज शर्मा जी के आशीर्वाद से आज ही फिर हम कुछ गाना बजाना रहो सबके सुनावतनी। एगो भक्त बाबा के दरबार में गइल बड़े, नए लय के सहारा लेके भक्त कहत रहे का एगो गीत रहे, शीशा चमकावत बाड़ू और छत के ऊपर से, अरे शीशा चमकावत बाड़ू अरे छत के ऊपर से, प्यार जब करे के बात बहरिया जा घर से। लेकिन यही गीत के यही लय के सहारा लेके भक्त कहले का, वाह भैया भक्त गइले बाबा के दरबार में, कहले कि बाबा सब देवता में बड़हन देवता रुआ ही, कोनो भी कथा पूजा होला तो सबसे पहले राउर पूजा होला। गौरी गणेश राउर करी सुमिरा नावा, गौरी गणेश राउर करी सुमिरा नावा, सब बीच आके बाबा दे दीदार सनावा। सब बीच आके बाबा दे दीदार सनावा। ना बाबा हम सुनले बानी, सब देवतन में बाबा भैया गुआनावा।
राउर होखेला पूजा नावा। सब देवतन में रौरा हैया गुआ नावा। सब देवता से पहले होखेला पूजा नावा। रिद्धि सिद्धि के बाबा हई सजनावा। रिद्धि सिद्धि के बाबा हई सजनावा। सब बीच आके बाबा दे दीदार सनावा। सुमिरन में आके बाबा दे दीदार सनावा। बाबा सुनले बानी एक कबीर कुबेर जी के भरम भइल भारी। चल गई दौड़ल रौरा भोला के दुआरी। एक कबीर कुबेर जी के भरम भइल भारी। चल गई दौड़ल रौरा भोला के दुआरी। राही रंजीत राउर पूजले चरनावा। राही रंजीत राउर पूजले चरनावा। सब बीच आके बाबा दे दीदार सनावा। सब बीच आके बाबा दे दीदार सनावा।